ज़िंदगी जी तलखी दूर करण लाइ लफ़्ज़नि जे मोतियुनि में पोयल उहो ख़त, जंहिं ख़त में महबूबी माणनि इश्क जे अदाउनि जहिड़ो अणखुट दर्द समायल आहे। अहिड़ो दर्द जंहिंजी आमद पुॼाणा जियापो ज़हर लॻे थो। साईं मुंहिंजा हीअ ख़ूबसूरत ख़त असां ॾे लिखियो माणियो पुराण जे पटनि जुड़ो शहर मंझां ख़ूबसूरत नसरनिगार ऐं बहितरीन लेखक यूसुफ पिताफ़ी। का बि रात ठगी जा ठाठ ठाहे नाहे ईंदी, हर सितारो कंहिं आशिकी जी उन जो फतवा रहियो आहे। हर उभरंदड़ टेड़ू दिलि जे दगनि जा पेरा खणी कंहिंजे छेर जो छांवरो रहियो आहे ऐं हर फजर तारे जी तांघ में राति जो विराग रहियो आहे। हर आयामनि जूं आड़ियूं के पढ़ियल अखियुनि जो उत्तम कथा रहियो आहिनि। हर कूंज जे कड़क में दर्द जो वणजारो रुले थो ऐं हर राति जूं कतियूं कंहिंजे बाह में पातल कंगणियुनि जो केॾारो लॻनि थियूं। गगन जे गोद में झुलंदड़ चंड कंहिं कुंवारा जे चपनि में चिचरियल चाहतनि जो मफ़हूम लॻे थो। हर प्रभात जे पतण ते कंहिं तमाची जहिड़ी तात तड़पे थी ऐं हर सांझ जे सनीह में कंहिंजे दादले दर्द जो दिलासो सुतल रहियो आहे। को बि पेरो पंहिंजी विखनि जो पुछाणो नाहे रहियो। पुरनि जे पाताल में तुंहिंजे पछताउनि जे पाछुलनि जा अञा दम परवाज़ नाहिनि थिया। मुंहिंजी जागी जवानी हाणे तुंहिंजे शहर में पीरी जा पंध ॻोल्हे पई ऐं मुंहिंजे ॻोठ जे वॾनि वणनि में पखियुनि जे आखेरनि में पंहिंजूं अनेक कहाणियूं लिखियल आहिनि। तिन खे पखियुनि जूं अखियूं पढ़ी सघनि थियूं। मूं त समुंड खे केॾारे जी कोठ ॾेई साहिलनि खे सुरकायो आहे। मूं त छोली छोली खे बि वारे अखियुनि खे छपर कयो आहे। हर वणजार जे वाकनि में पंहिंजे वचन जी वांझी अञा कंहिं मन मुहाणे जे हथनि में सुतल आहे। हिन आस जे आले अरूड़ ते पंहिंजे चाहतनि जूं चंचल चांडोकियूं पंहिंजे तमन्ना जूं तारीख़ बणियल आहिनि। पंहिंजे ॻाल्हियुनि जे गुजारतनि जूं गठड़ियूं अञा को बि खोले नाहे सघियो। वक़्त जे वेसर में पाण ॿई पंहिंजे ई मैयत में मिटियल रहिया आहियूं। पंहिंजे चाहतनि जी चींच में पातल छेटनि जे छलनि मथां कंहिंजे क्रोधनि जा कस चढ़ी विया आहिनि ऐं हाणे पंहिंजे तात जो ताड़ो पंहिंजे तनहाइनि जे तॾनि खे वेढ़े वेढ़े थकिजी पियो आहे। मुंहिंजे भोगनाउनि जे बारात में हाणे हर को ग़म ॼण को घोट लॻे थो। तुंहिंजे हुस्न जी हाक मतां मुंहिंजे तनहाइनि जो अनेक तशबियूं रहियूं आहिनि। मुंहिंजे ख़्यालनि जे खेतर में तुंहिंजी जुदाई जी झार हकले तोखे होका ॾींदो रहां थो। हाणे त हर पांधियुनि जे पुछाणनि जी का बि परोली न थी वियो आहियां। बसि हाणे तुंहिंजो रुॻो एतिरी पक थम त हाणे उहो साॻई अर्श तुंहिंजे निगाहनि जो घर लॻे थो। तुंहिंजी निंड मथां चंड बि तुंहिंजा ख्वाब खणी तुंहिंजे शहर ते उभरे थो ऐं मुंहिंजे ॻोठ ते कॾहिं कॾहिं के चिबरे जे चौकियुनि में तुंहिंजे ॾिनल ताननि जा तफ़ाल ॿुधंदो आहियां। ऐं हा दिलि जे मौसमनि जूं अॻकथियूं ख़ला जा सियारा त नाहिनि करे सघंदा। दिलि जूं अनेक मौसमूं थियनि थियूं जिन अॻकथियूं तुंहिंजे अखिड़ियुनि जा अहियाणा सियारा करे सघनि था। तुंहिंजे अखिड़ियुनि जी मौसम में चिचरियल चांडोकियुनि जी हसरत रहे थी। तुंहिंजे अखिड़ियुनि जी मौसम अनेक तारा पंहिंजो अंत हाणे कफ़न तलाश कनि था। तुंहिंजे अखियुनि जी मौसम में अंबर ते चंड गिरण बि कंहिंजे वियाह जी गिरवी थियो वञे। तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी बारिशूं बि बर भुलियो वञनि ऐं तुंहिंजे अखियुनि जी मौसम में सिराह में सुतल मुसाफ़िर पंहिंजो थक लाहिनि था। तुंहिंजे अखियुनि जे मौसम में साहिलनि ते सांझणियूं वणजारनि जूं वाटूं ॾिसनि थियूं। तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी विजन खां वराका विसरियो वञनि। तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी इंडल्ठ जे रंगीन रूप खे रोग लॻियो वञे ऐं तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी परे जे पोपटनि खां पुछाणनि जा पहर विसरियो वञनि। तुंहिंजे अखिड़ियुनि जी मौसम ॾिसी फजर तारो बि फुलहार थी थो वञे। तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी टेड़ू बि टांडा थियो वञनि ऐं तुंहिंजे अखिड़ियुनि जी मौसम ॾिसी छेगरियुनि जे छेरनि जा रूह छिना थियो वञनि। तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी कंहिं कामणी जी अखियुनि जी कजल कोठा क़ैद थियो वञे। तुंहिंजे अखियुनि जी मौसम ॾिसी सर्तियुनि जी सींध में सुतल सॻियूं सदियुनि जो सोग थियो वञनि। बसि हयाती जे हारायल हौसले लाइ तुंहिंजूं यादूं वॾो ॾढ बणियल आहिनि जेके मुंहिंजे सुॾगनि खे आथत ॾींदियूं रहंदियूं आहिनि। आऊं निमनि जे ॿूर जहिड़ा पूर पुछाईंदड़ पुराण पटनि जो यूसुफ पिताफ़ी।